ल्हासा नेवाःत ल्हासाय् वनीगु झ्वलय् थ्वयां न्हापा ल्हासा वनीबलय् ल्हासाय् वनीपिनिगु छेँय् नुगः मछिं पूगु खँ च्वने ब्वने धुन। थौं व हे जिं खना थें लगं त्वाः व लगं त्वाःया ल्हासा नेवाः नांगु सफुतिइ च्वंगु मेगु च्याप्टर ब्वनेत्यना। ब्वनेत्यनागु च्याप्टरया नां दु ल्हासां ल्याहां वइगु सन्दर्भय्। थ्व सफूया च्वमि नेपाल भाषाया बाखं च्वमि मोतीलक्ष्मी शाक्य खः। आः न्यनादिसँ ल्हासां ल्याहां वइगु सन्दर्भय्। रुफ अफ the world अर्थात् विश्वको छाना, थुइत नेवाः भासं धायेमाःसा हलिंया पौ धकाः प्रख्यातगु ल्हासाया उच्चभूमि नेपाःमिपिं नेपालय् ल्याहां वइबलय् दक्षिणपाखे स्वयाः वइगु खः। क्वथ्याःगु भूमिपति स्वयाः वयेमाःगु जूगुलिं ल्याहां वयेगु धकाः धाइ मखु, क्वहां वयेगु धकाः शब्द प्रयोग याइ। नेपालं पाः ह्यःवनीपिं ल्हासा थ्यनेवं अन वसपोलपिनि व्यापार सम्बन्धी ल्याःचाः सकतां बौद्ध बुद्धार्थ कालबिल जुइ। ल्याहां वइपिं व ल्याहां वयेगु दिं क्वजुइवं न्हापां कालिम्पोंगंनिं तार छ्वयाः खबर बी। कालिम्पोंगं तिनि हाकनं नेपालय् खबर छ्वया हयेगु याइ। ल्हासां छकलं नेपालय् तार च्वयेगु व्यवस्था उबलय् द हे मदुनि। च्वनादिया दुःख, न्यनादिया सुख। नेपालंनिसें ल्हासा देशय् थ्यंक वनाः कतःया देय्‌यात नं थःगु हे थें भाःपाः, अन हे रीतिरिवाज, संस्कृति संस्कार, नियम कानून आदि सय्‌काः सीकाः मानय् यानाः अन हे लःफाय्‌त पचय् यानाः अनयापिं मनूत नाप माया, मतिना, प्रेम आदि कालबिल यानाः व्यापार सम्बन्ध तयाः मिलय् चलय् जुयाः दँ दँ सयें समिनत नाप जीवन हनाच्वनी नेपाःया ल्हासा बन्जाःपिं। धार्मिक सहिष्णुता, सहनशीलता, सहअस्तित्व तथा मिलनसारिता व्यवहारया कारणं यानाः उपिं नाप बांलाक हे भेलय् पुनाः सम्मानपूर्वक व्यवहार न्ह्याकाच्वनी। थ्व छगू नेपाःया नेवाःतय्‌गु कुं हे खिन्थाय् मदुगु गुण खः। थ्व हे गुणया लिच्वःकथं थौं तक नं नेवाःत व सेंतय्‌गु सम्बन्ध नालु खिपः थें क्वातुयाच्वंगु दनि। तःदँ तःदँमछि ल्हासाय् च्वनाः ल्याहां वयेगु बखतय् अन हे नियमकथं लामाजुया सम्मान स्वरूप लामाजुयाथाय् वनाः बिदा काः वनेमाःगु दस्तुर दुगु जुयाच्वन। थुगु सौहार्दपूर्ण व्यवहारया लागि ल्हासां क्वहां वइपिं सकलें दलाइ लामाजुयाथाय् थ्यंक वनी। पुचः नायः छम्हय्‌सिनं भिंगु खादाय् लुँयागु असर्फि छगू तयाः हाकःपाखें खादा थुथु तुलाः निपा ल्हातं ज्वनाः ससम्मानपूर्वक लामाजुया ल्हातय् तयाः व खादा लःल्हानाः छ्यं क्वछुनाः फक्वनं ताःहाकय्‌क मि लुयाः लिकतं लिकतं लिचिला वयेगु दस्तुर तथा नियम जुयाच्वन। लामाजुं उगु खादायात थःगु निपा ल्हातय् लःल्हाना कयाः उमिगु बोलिं भुनु भुनु मन्त्र ब्वनाः आशिष बीगु जुयाच्वन। बिदा फ्वनेकथं लामाजुयाथाय् वनाः थुगु सम्मान यानागु बापतय् लामाजुपाखें नेपाःया लागि दुरुख्वः, कःसु, सेंमरि आदि प्रसाद स्वरूप वसपोलपिनिगु मार्फतं नेपालय् झीगु छेँय् थ्यंक हे छ्वयाहइगु दस्तुर तथा परम्परा दु। लामाजुं छ्वयाहःगु कोसेली मचाबलय् जिमिसं यक्व नये नं। ब्रह्मपुत्र खुसिइ श्यामकर्ण सल अंकित नाउँचा अर्थात् डुंगा खुसिया द्यःने ख्वयाच्वंगु च्वापुयात न्हुयाः खुसि तयार यायेमाःपिं सल व खच्चरत कुतिया पुलांगु लँपु जुकाः वइबलय् खासय् बजार तक हे धइथें फयेमाःगु ल्हासा व्यापारीतय्‌गु दुःखया खँ ल्हाना ब्याःगु हे मखु। बाःपिन्सं कनातःकथं कुतियात हेल अन अर्थ धाइगु खः। थ्व धापूकथं सी दु कि कुतियागु थाय् गुलि तक विकट धकाः। अन हे भूभाग भचा बिस्कं कथं हे अद्भुत जुयाच्वन खनीसा, पलाः सिबलय् भचा लिचि लिचि मी थें सुकु सुकु वं थें च्वं हं। थज्याःगु हे भूमियात पार यानाः खासां सांखु जुकाः नेपालय् ल्याहां वइ झी नेपाःया सुपुत्र ल्हासा नेवाःपिं। ल्हासा नेवाःत ल्हासां क्वहां वइबलय् ल्हासां वयाः छुं दिं कालिम्पोंगय् च्वनेगु याइ। ल्हासां क्वहां वःपिं कालिम्पोंगय् थ्यन धइगु सुसमाचार वय्‌कथं 6 दँ 6 दँ 7 दँ 7 दँ तक काय्‌मचा नाप बायाः नुगलय् मन्ह्यं मन्ह्यं धन्दा सुरुता बेकुं च्यानाच्वंपिं स्याःन्याः थःथितिपिन्सं नुगः याउँकाः क्वाक्क सासः ल्हाइ। याकनं ख्वाः स्वयेगु आशया प्वः छप्वः जक ल्यंकाः स्याः नुगःया पीडा दक्व हाकुतिनाः वांछ्वयाबी। छुं दिं लिपा नेपाःया लागाय् थ्यनेवं परिवारया मिजंत निश्चित थासय् वनाः इमित लँ स्वयाः काः वनी। छेँय् थ्यनेवं मू लुखय् न्ह्यःने वनाः पिने न्ह्यःनिसें फ्वयातःगु खालुया रस त्वंकाः च्वकि ह्वलाः लसकुस यानाः दुकाइ। ल्हासां वःपिं सकलें छगू हे क्वथाय् अलग हे च्वनीगु व्यवस्था जुइ। सँदेशं वःपिं उपिं चिपु निपु ल्याः मदुपिं इथिमिथिपिं सेंत धकाः नी मच्वंतले इमिगु चिपु छेँय् सुं जःपिन्सं नं थी मखु। थःपिन्सं नइगु चिपु थःपिन्सं सीकी, पिन्हु तक छि नकी मखु। अमिगु अशुद्धताया लागि इपिं थ्यंकः वःगु पिन्हु लिपा इमित नी तयाः शुद्धिकरण याकी। नी मच्वं छेँय् सुं परिवारं इमिगु जा चिपु थिल धाःसा चिपु थ्यूम्ह समेत पू जुल धकाः वइत नं इपिं नापं तुं नी तया छ्वइ। न्यंम्ह पासापिं, च्वच्वयात पलख थन दिकाः थःगु नुगः खँ छत्वाःचा तये। थ्व झ्वः ब्वनीबलय् कोरोनाया इलय् मेगु थासं वःम्ह मनू छुं दिं तक सुं नाप लसपस मयासें छथाय् अलग च्वनीगु यात। थ्वयात आइसोलेसनय् च्वनीगु धाल। थन थ्व च्वसुइ नं ल्हासां लिहां वःपिन्त पिन्हु तक नी तया तइ, अनं लिपा तिनि इपिं नाप लसपस याये दइगु जुल। थन नी तयेगु धाःगुया मतलब थौंकन्हय् भाषां धायेगु जूसा आइसोलेसनय् धाःगु धइगु थुइका। आः हानं थ्व च्वसु स्वाका यंके। उगु बखतया थ्व व्यवहार नेवाःतय्गु जातिपाति विभेदया कुण्ठित संस्कार खः। जातीय प्रतिष्ठाया अहं भावना खः। थौंकन्हय् ल्याखं अन्तर्देशीय तथा अन्तर्जातीय भेदभावया कानून विपरीतया संकुचित विचारधारा खः। अथे धाःसां नं थःगु संस्कार धइगु संस्कारकथं थःगु हे जुइ, थुकियात हे धाइ थःथःगु देय्‌या जातीय स्वाभिमान धकाः। नीच्वनी खुन्हु नीच्वनीपिं सकलें तीर्थय् छ्वयाः म्वःल्हुके छ्वइ। जिमि बाः, जिमि कान्छा बाःपिं नं नीच्वंबलय् टेकु दोभान राजतीर्थय् म्वःल्हुया वःगु जितः लुमंनि। उपिं छेँय् पिहां वनेवं हे छेँसक्कां नीसिं यानाः पञ्चगव्य हाहाः यानाः छेँया शुद्धिकरण याइ। तीर्थं लिहां वःलिसे इमिगु इच्छा अनुसार संख्वाकि लुसि थीकाः नी वसतं पुंकाः पुजा होम आदि यानाः नी तइ। थःथिति फुक्कसित भ्वय् नकाः फुकिचय् दुथ्याकी। नीच्वने सिधय्वं ल्हासां वइपिं स्वः वइगु धकाः स्वके ब्वने सुरु जुइ। म्ह्याय्‌मचापाखेया समधि खलः, ससः खलः व पाजु खलःपिं सकलें ल्हासां क्वहां वःपिं वइपिन्त ख्वाः स्वयेगु धकाः मरिचरि, खेँ वहः, अय्‌लाः, बजि आदि, उबलय् सिसाबुसा फलफुलया दस्तुर मदु। छेँयापिं परिवारपिं सकसितं थय्‌क कुचिंक हे ज्वंका वइ। दक्वसितं हे म्हतिं म्हतिं अलग अलग हे ज्वनावःगु नसा ज्वलं तयाः पां याकी। मेपिं थःथितिपिं थःथःगु गच्छे अनुसार मरि, अय्‌लाः, खेँ ज्वना वइ। स्वः वइपिन्त भारी नकसां भ्वय् नका छ्वइ। स्वके ब्वने ज्या क्वचाय्वं स्वः वःपिं सकसितं दर्जा अनुसार लंपाः छपाः व ल्हासाया चिन्हकथं दुरुख्वः, ख्वःसिं, न्याबलें खम्बा, कसु, छुर्पी आदि मात्रछि मात्रछि तयाः छेँय् तय्‌के छ्वयेमाः। छेँया परिवारपिन्त ल्हासां वःपिन्सं बीगु धाःसा मिस्तय्‌त नबुया लं, बनाय् कापः, कश्मीरया गाः, तासया लं आदि खः। तिसाया नामं थौंकन्हय् थें म्हतिं म्हतिं झिलिमिलि तिसा तीगु चलन मदु। न्ह्याक्व हे लुँ दुसां अगतं सिकः क्वखाया तयेगु धइगु चलन नं मदु। सकसितं मिस्तय्‌त सहदतं लुँयागु हे लकेट घानाः पाय्‌छि पूगु सिकः छपु ब्यूगु जि लुमं। मेगु तिसा धाइ गिसुलाःगु सिखः, सकलेगु भराय् भराय् ग्वःगु भिंपुमा, युं छुनातःगु अंगू आदि तिसा खः। मस्तय्‌त धकाः दय्‌का बियातःगु तिसा तिकिमाः, सिरबन्दी, कल्ली आदि खः। दक्व तिसा छेँया हामा थाकुलि नकिं नं हे जिम्मा कयाः स्वथना तइ। न्ह्याम्हसित माःसां माली मालीबलय् पित बीगु याइ। बैठक क्वथाय् लाना तइगु महासुति लासा, महासुतिया लम्पत, लुँयापिं मलः बुट्टा दुगु तिनखाया इलां, द्यःद्यःपिनिगु पौभाः आदि बाहेक हरेक किसिमयागु थःथःगु क्वथाय् नबुया लासा, महासुति लासा, फाय्‌त सांगा, दागाम आदि दइ। थ्व च्वसु थन हे क्वचाःगु जुल। आः थ्व हे सफुतिइ च्वंगु न्यागूगु च्याप्टर स्वां कलः लःल्हायेगु संस्कार नांगु शीर्षकया चाहिँ च्वसु ब्वनेत्यना। च्वसु थुकथं न्ह्याइ। ल्हासा वंपिं हरेक काय् मस्तय्‌गु नामं आगमय् म्हतिं छगः छगः कलः अथवा धकि छपाः छपाः झ्वलं खाना तइ। ल्हासा वनेत थःगु छेँनं पिहां वं खुन्हुनिसें न्हियान्हिथं छेँजःपिं मध्ये न्ह्याम्ह हे देके वंसां हरेक कलखय् इमिगु नामं द्यःया स्वानय् सिन्हः भ्याः तिकाः प्रसादकथं स्वां छकू छकू कुर्का तइ। थःपिनिगु छेँय् हनीगु नं न्ह्यागु हे गुथि गानाः पुजापाठ, जन्मनि आदि न्ह्यागु जूसां नं स्वदेशय् वनाच्वंपिनिगु नामं द्यःया प्रसादकथं स्वां फ्यायेगु गबलें हे त्वःफिकी मखु। ल्हासां लिहां वयाः छेँय् दुहां वः खुन्हु म्हतिं म्हतिं थ्व स्वां कलः लःल्हायेगु दस्तुर दु। ल्हासां वःपिं नेपाः थ्यन धइगु खबर वयेवं छेँजःपिं लँ स्वः वनाः सकसितं छेँय् ब्वना हइ। छेँय् थ्यनेवं थ्यंकः वःपिं सकसितं मू लुखाय् थनाः अन हे खालति त्वंकाः तिनि दुकाइ। थथे मू लुखाय् तयाः खालति त्वंकीगु छगू कथं तसकं हे महत्त्वपूर्ण वैज्ञानिक संस्कार खः धायेमाः। छेँय् थ्यंकः वइगु दिं क्वजि न्ह्यःपिं न्ह्यः खाल फया तइ। खाल फया तइगु ति अति उत्तमगु जडीबुटी वासः खः। दँ दँ देशं पिने च्वना वःपिं काय् मस्त नेपाः वयेवं थनया लःफुसं छुं कथंया बांमलाःगु असर मलायेमा, अस्वस्थ मजुइमा, थनया लःफय् याउँक पचय् याये फयेमा, छेँ दुनेया दूषित फसं तक हे नं मखयेमा धइगु हिसाबं मू लुखाय् च्वनाः खालति त्वंकीगु खः। छाय्धाःसा खालुया ति औल, ज्वर, वात, पित्त आदि रोगया निवारक वासः खः, स्वस्थताया लागि ल्याखं आयुर्वेदिक कवच खः। लुखाय् च्वनाः खालति त्वनाः दुहां वःलिसे बनाय् क्वथाय् झ्वलं फ्यतुकी व सँय् नवःपिं ल्हासा नेवाः सँय् साहुतय्त। आराम विरामया कालबिल खँ त्वनेवं दकलय् न्हापां भौमस्तय्सं थःत भाःतपिन्त ख्वाः स्वयेकथं द्यःया स्वां फ्यानातःगु कलः थःत तिरिमय्जुपिन्सं लःल्हाकेगु याइ। थौंकन्हय् थें हाय हलो नमस्ते धकाः ल्हाः मिलय् यानाः ब्वहलय् भ्वसुनाः घय्घय् पुइगु चलन उगु बखतय् कल्पना तक नं दुगु मखुनि। नेवाःया संस्कारकथं विदेशय् थज्याःगु छारा व्यवस्था झीत ल्वःगु नं मखु, बरु ताःई तक भाःत नाप बायाच्वने माःगुलिं यानाः झी भौमस्त भाःत खनाः मछालाच्वनी। क्वथा मब्यूनिपिं न्हूपिं भौमचात थें भाःतया ख्वाः चूलाक स्वये मछालाः लिलिचिलाः माजु भाजुपिन्सं किकाच्वनी। स्वां कलः लःल्हाइबलय् धाःसा भाःत नाप बायाच्वने ज्वःछियागु हे मतिना मुंकाः भाःतं छ्यं ल्ह्वनाः थनिमाय्क स्वां कलः लःल्हानाकथं हर्षया ख्वबि हाय्क्व हाय्क्वं श्रद्धापूर्वक भाःतया तुति भागि यानाः भ्वहय् सुलाच्वनी। अय्नं माजु, ससः, अबु समेत परिवार सकसिगु न्ह्यःने हे नकतिनि ल्हासां वःम्ह सैंसु वःम्ह भाःत अन्याय् मालीबलय् भौमस्त स्वांकलः लःल्हाय् सिधय्कथं बनाय् क्वथां पिने थ्यंक हे बिस्युं वनीपिं यक्व हे दु। स्वइपिं परिवारपिं स्वांकलः लःल्हाइगु स्वयेगु धकाः मछिं मछिं हे जूसां अन च्वनाः स्वयाच्वनी। भौमस्त मछाःलिसे झन झन गिजय् यायेगु जुइ, गिजय् याःलिसे झन झन मछाली। हाःहू जुयाः हर्षय् न्हिला क्वज्वइ। तःदँ बायाच्वंगु ब्याजकथं मिलन तथा संगमया थ्व क्षण हर्ष व आनन्दया छगू लहर हे जुइ। लसता व न्ह्याइपुया उत्सव हे जुइ। नापं वंपिं बन्जा मस्तय्त समेत नं सहरदरकथं फ्यतुकाः स्वांकलः छेँया हामा मय्जुं झ्वलं लःल्हानाबी। थथे विदेशय् वनाः बायाच्वं ज्वःछि हे उमिगु सुरक्षा व भिं उसाँय् कामना यानाः कलखय् स्वां फ्यायेगु न्यपाः छेँय् च्वनाः नुगः क्वातुकाः मन तयाच्वनीगु छगू आधार खः। ल्हासा नेवाःतय् ईश्वरप्रति आस्था खः, न्यपाःमितय् धर्मप्रतिया निष्ठाया भावना खः, अज्ञानताया दसु खः, शुद्ध मनस्थितिया किपा खः। आः तक हे नं जिमिगु छेँय् सुं मनू परिवार नाप बायाः न्यपाः देशं पिने गनं वन धाःसा वइगु नामं देके वनाः स्वां फ्यानातयेगु दस्तुर दनि। निन्हु प्यन्हुया लागि जक पिहां वंगु जूसां स्वां फ्यानातयेगु, अले व मनू लिहां वल कि व स्वां फ्यानातयेगु स्वां लःल्हानाबीगु दस्तुर दनि। थ्व च्याप्टर थन हे क्वचाल। झीसं ब्वनाच्वनागु पति मोतीलक्ष्मी शाक्यया चाहिँ नि छपु चाहिँ नि च्वसु खः। वय्कलं च्वयातःगु पति सफूया चाहिँ नि न्यागूगु च्याप्टर ब्वनागु जुल।